रही रही बाजे जोड़ी बहुरी आहा काकर हकड़ा चांदनी राती आहा रजनी गंधा महक पखड़ा बासर सेज आहा रजनी गंधा महक पखड़ा बासर सेज पाउजीर ताले ताले अलता बोला नाली टुक टुक पाद पकई से जते बेले आसीबो आहा आसिलानी आसीबो रुन झुड़ पाउजीर ताले ताले अलता बोला पाद पकई से जते बेले आसी कहिबो आनंद बाबू हाँ करंतु मु मिठा गुई दी हाथरे मेहंदी कला कबरी रे मल्ली फूल गजरा ओहो आगे आ करंतु ना मु मिठा गुई दी आज मु बहुत खुशी आनंद बाबू जीवन रे आज दिनटा मु केबे भूली पारिबिनी सिंथिरे सिंदूर आखिरे कज्जल ओठरे हसुची हसर गोलाप कड़ी कि जे कथा आपण कहती एमिति खुशी दिन रे कि हसीबनी कहला केते दिनर स्वप्न आज मोर सत होबाकू जाउछि कुआरी मनर दे मुझे कौन कही जाउछि मु किछि बुझी पारुनी बुझिले ना आनंद बाबू प्रथम रु डैडी जेमती अबुझा हेतिले ना अबुझा भी हेई जाए मन ओहो आगे सुनतु ना डैडी कथा सुनी मोर राग जळी गला जळुछि बासर घर कुल दीप जळुछि ताती जाउछि देहटा देखुछि कवि लेखक मारे भारी अलाजिक ओढ़णी तोलर लाज चुड़ीर रुंझुन आवाज भितरे सही पड़िलानी मुहरे बाजुची तेटा करबो निश्वास तातिला पवन आपण ये कोन करूछंती आपण कोन पागल हेई गले दीपर फुंगुला निया साड़ी तोलर फुंगुला देह छन छन मुठाए सरिस फूल राती बढ़ुची ताती बढ़ुची भोक भी बढ़ुची अरे बाबू छाड़ तू मते छाड़ तू ना प्रतिभा ना मो प्रतिभा नुह मो भावना मो सब भावना मोर अटकी जाउची तमरी पाखरे प्रतिभा आपण ये कोन करछंती छाड़ तू मते होश को आसंत आनंद बाबू प्लीज प्रतिभा भावना ना तो प्रतिभा बासर रातिर बासर सेज आनंद बाबू तमर ए फुंगुला देह आनंद बाबू नरम मुठो नहीं आनंद बाबू कोमल देह आपण को ईश्वर को दया छाड़ी दियंतु मते छाड़ तू आनंद बाबू प्लीज तमरे नरम मुठो आपण को ईश्वर को दया छाड़ तू मते छाड़ तू मते जीवनटा गोटे दुखर सागर नाही सरहद सीमा समयर नई जाई बही बही पथक फेरे न जामा संपर्कर माने बुझी न मनीष सात पर ओठ धरे गाछ लुहा होए प्रियतमा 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 प्रियतमा
ভুল মু করেছি, শাস্তি মো পাইবা দরকার। দিও মতো শাস্তি দিও, মতো মগর তলক পড়ছি, তো মতো রক্ত মা করে দিও, মার দিও মতো, মারি দিও মতো মগর তলক পড়ছি। না মো মরে নিওনি, মো মরে নিওনি, পারু যদি মো মগু চেপা পকা গোড়ের মারি মারি রক্ত মা করে দিও মতে, রক্ত। ପାଠରୁ ଉଠ, নাই ପାଠ ଛାଡ଼ କହୁଛି। ভুল মো করেছি, শাস্তি মো পাইবা দরকার, অপরাধ মো করেছি। না, ভুল মোর, শাস্তি মোর দরকার। পাপ ମୁଁ କରିଛି, নাই বাবলা দেবী, শাস্তি মোর দরକାର। শাস্তি ବି ପାଇଛି ମୁଁ, ମୋ ବିଶ୍ୱାସର ଶାସ୍ତି, ମୋ ସରଳତାର ଶାସ୍ତି, ମୋ ମୂର୍ଖତାର ଶାସ୍ତି। ଆପଣ କାନ୍ଦୁଛନ୍ତି ବାବଲା ଦେବୀ? ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ହସିଲା ଭରେ ଲୁହ ଭରି ଦେଇଛି, ମୁଁ ଆପଣଙ୍କ ଆଖିରେ ଲୁହ ଦେଇଛି ବାବଲା ଦେବୀ। ହସଟାକୁ ଯେଉଁମାନେ ଫିଙ୍ଗି ଦିଅନ୍ତି, ଲୁହ ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ଠିକ୍। ବାବଲା ଦେବୀ, ପାଉଁଶ ତଳେ ନିଆଁ ଥାଏ, ଏ କଥା ଜାଣି ଯେଉଁମାନେ ଅଣ୍ଟିରେ ପୁରାନ୍ତି, ସେମାନେ ଏମିତି ଜଳି ପଡ଼ିଯାଆନ୍ତି। ବାବଲା ଦେବୀ, ସାପକୁ ଯେଉଁମାନେ ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତି, ସେମାନେ ଏମିତି ଚୋଟ ଖାଆନ୍ତି। ବାବଲା ଦେବୀ, ଆଉ ଯୋଉଥିପାଇଁ ମୁଁ ଆଜି ଚୋଟ ଖାଇଛି, ବାବଲା ଦେବୀ, ଚୋଟ ଖାଇଛି ମୁଁ। ଶାସ୍ତି ମୁଁ ପାଇବି, ଶାସ୍ତି ମୋର ପାଇବା ଦରକାର। ତମକୁ ବିଶ୍ୱାସ କରିବା ମୋର ଭୁଲ, ଦୟା ଦେଖେଇବା ମୋର ବୋକାମି, ସରଳ ବୋଲି ଭାବିବା ମୋର ଥିଲା ସବୁଠାରୁ ବଡ଼ ପାଗଳାମି। ଆଉ ଯୋଉଥିପାଇଁ ମତେ ମାରିଦିଅ, ମାରିଦିଅ ମତେ, ମାରିଦିଅ, ମାରିଦିଅ। ହେଲେ ମୁଁ ପାଇବି କ'ଣ? ଯାହା ମୋର ହଜି ଯାଇଛି ତାହା କ'ଣ ଆଉ ଫେରି ଆସିବ? ଯାହା ତମେ ନେଇଯାଇଛ ତାକୁ କ'ଣ ଆଉ ଫେରେଇ ଦେଇପାରିବ? ଖୁସିର ମିଠା ହାଣ୍ଡିଟାକୁ ତମେ ଚାଟି ଚୁଟି ସଫା କରିଦେଲ। ଏଇ ସକାଳେ ଫୁଟିଥିବା ସେଇ କେଇଟା ସଜ ସୁନ୍ଦର ଫୁଲକୁ ତମେ ପାଦ ତଳେ ଦଳି ଚକଟି ନଷ୍ଟ କରିଦେଲ। ହେଲେ କାହିଁକି ଏମିତି କଲ? କାହିଁକି? ମୋତେ କିଛି ବୁଝାର ନା, ମୋତେ କିଛି କହିପାରିବିନି। କହିବ ଯଦି ଏ ଦେହର ସବୁ ଯାକ ମାଂସ କାଟି ବୁଲା କୁକୁରକୁ ବାଟିଦେବି, କହିବ ଯଦି ଛାତିର ସବୁ ଯାକ ରକ୍ତ ନିଗାଡ଼ି ତମ କଳଙ୍କର ଦାଗକୁ ଧୋଇ ସଫା କରିଦେବି। ସଫା? ହଁ, ମୋ ଦେହର ସବୁ ଯାକ ରକ୍ତ ଚିତି ତମ କଳଙ୍କର ଦାଗକୁ ଧୋଇ ସଫା କରିଦେବ, ତାହେଲେ ସବୁ ଯାକ ରକ୍ତ ମୁଁ ନିଗାଡ଼ି ଦେବି। ହେଲେ ମୋତେ ବିଶ୍ୱାସ କର, ମୁଁ ଜାଣି ଶୁଣି ଭୁଲ କରିନି। ଆଜି ଦିନଟା ସେଇ ଦିନ ଯେଉଁଦିନ ପ୍ରତିଭା ସହିତ ମୋର ପ୍ରଥମେ ଦେଖା। ମୁଁ ଶୁଣିବାକୁ ଚାହେଁ ନା। ନା, ମୁଁ କହିଲେ ମୋ ଛାତି ଫାଟିଯିବ, ମୁଁ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରିପାରିବିନି। ପ୍ରତିଭାର ଦୁଃଖରେ ଛାତିଟା ଭରି ଉଠୁଥିଲା, ମୁଣ୍ଡଟା ଭାରି ଭାରି ଲାଗୁଥିଲା। ତାପରେ ଯେ କ'ଣ ହେଲା, କେମିତି ଯେ ମୁଁ ମଣିଷରୁ ପଶୁ ପାଲଟି ଗଲେ ମୁଁ କିଛି କହିପାରିବିନି। ଆଉ ସବୁଦିନ ପାଇଁ ଭାବନା ଛାତିରେ ପଥର ଲଦିଦେଲ, ଆଖିରେ ଲୁହ ଭରିଦେଲ। ଆକ୍ସିଡେଣ୍ଟରେ ପଡ଼ିଥିଲ, ମେଡିକାଲ ନେଇ ତମକୁ ବଞ୍ଚେଇଥିଲି। ତମ ସ୍ତ୍ରୀ ତମକୁ ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାଇଛି ବୋଲି ତମ ବେସାହାରା ଜୀବନ ପାଇଁ ମୋ ମନରେ ଦୟା ଆସୁଥିଲା। ସେଇଥିପାଇଁ ଦରଦୀ ବନ୍ଧୁଟିଏ ହେଇ ତମ ପାଖରେ ମୁଁ ଠିଆ ହେଇଥିଲି। ସେଇ ଋଣ ବେଶ ଚମତ୍କାର ଭାବରେ ସୁଝିଦେଲ। ଦାନର ଠିକ ପ୍ରତିଦାନ ଦେଇଦେଲ। ତମେ ଲୁଟି ନେଇଗଲ ମୋ ଜୀବନର ସର୍ବସ୍ୱ, କାଙ୍ଗାଳୁଡ଼ି କରିଦେଲ ମତେ। ଏଇ ଦେଖ, ଭଲ କରି ଆଖି ଖୋଲି ଦେଖ। ଏଇ ସକାଳେ ନିହାର ମୋ ହାତରେ ମୁଦି ପିନ୍ଧେଇ ଦେଇଛନ୍ତି, ଆଉ ଏଇ ସଞ୍ଜରେ ତମେ। ଭଗବାନ, ଏ ଦୃଶ୍ୟ ଦେଖିବା ପୂର୍ବରୁ ମୋର ମୃତ୍ୟୁ ନହେଲା କାହିଁକି? ଆଜି ଏ ମୁଦିକୁ ମୁଁ ଚାହିଁ ପାରୁନି। ସବୁର ସାକ୍ଷୀ ସେ, ହସର, ଲୁହର, ପ୍ରେମର ଆଉ ପାପର। କହିପାରିବ ନିହାର, ଯାହାକୁ ମୁଁ ଅନ୍ତର ଦେଇ ଭଲ ପାଏ ତା ଆଗରେ ଠିଆ ହେବି କେମିତି? କ'ଣ ଦେବି ତାକୁ?
कौन कही बुझेबी ताकू केमिति मु ऐठाई दियो पूजिबी मो कथार जवाब दियो जवाब देई पारिबनी ना जवाब दवा पाई तम मुहरे जवाब नाही ना बेस जवाब न दियो आ गोटे काम करि पारिबो परिबी परिबा तुम चाह को परिबी को मते कौन करबा को मोते टिके विष देई पारिबो हमर अभी मोरे देहरे निया लगेई देई पारिबो खून करि पारिबो मते काहे की पारिबनी बिलुआ कुकुर बळी जतळे मो देहटा को झुडी खाउतिलो सेत बळ तम देहर बळ थिला पुरुषत्व थिला आ हेबे दुर्बल होई पड़छो काहे की तमेटे भीरू तमेटे कावाड तमे ओटे का पुरुष ओ मोटे भीरू मोटे कावाड मोटे का पुरुष ए काम सिला परिबिनी ले गोटे काम परिबी जो देहटा तुम कलंकित करिछि से देहटा को मु शास्ति देई परिबी से देहटा को मो भूल करी भूल संशोधन करा जाएनी वो मरिबा को जाए तमे मरी गले भी ए भूल संशोधन हेई पारिबो हिड़ी गला पानी आउ साउटी हुए ना छरी गला फूल आउ मंदिर जाए ना जीवनटा गोटे दुखर सागर नाही सरहद सीमा समयर नई जाई बही बही पथक फेरे न जामा संपर्कर माने बुझे न मनीष सात पर ओठ धरे गाछ लुहा होए प्रियतमा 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 ताको वासी फॉलो कर देली मुझे पापी मुझे वाह पापी मुझे पापी एडी हे जाओ पानी पानी एडी न गले मु पीबी केमिति मो सुखिला तंटीटा ओधाब केमिति मंदिर न जाओ फूल ओ टेबल पर फूलदानी रे बेश सजीव कर्नल सिद्धार्थ चौधरी एले सेक्टर जगह चौधरी भावना चौधरी मो रिवॉल्वर तीन शिकार कर्नल सिद्धार्थ चौधरी बिना दोषरे मो सान भाई के मारी देछि एने सेक्टर जगह चौधरी गोली रे जखाम बिजली धुली साथ तार हिसाब निकास भावना चौधरी तू मो पंदिरी रो डाहुको तू ए पर्यंत बोबैनु तू जत बेले चिल्लेई बोबैबू तो बापा सहित तो भाई समस्ते मो जाल रे छंदिए